अस्सलाम वालेकुम, मेरा नाम मुबशर महर, आप देख रहे हैं पाकिस्तान प्रॉपर्टी लीडर्स का यूट्यूब और फेसबुक पेज। इस वक्त मेरे साथ जाफ़र हुसैन, सीईओ पाकिस्तान प्रॉपर्टी लीडर्स। सर कैसे हैं आप? ठीक हैं, मौजूद हैं। और हम काफ़ी टाइम बाद आपके सामने इस प्लेटफॉर्म से जो है वो EQ को डिस्कस करने वाले हैं। EQ बिल्डर्स जो हैं वो बहरिया टाउन कराची के अंदर अग्रेसिव कंस्ट्रक्शन के अंदर बहुत ज़्यादा मशहूर हैं। यानी ये हम अपनी बातों के अंदर जिन भी कहते हैं कि इतने तेज़ काम करते हैं और अपनी कमिटमेंट को, अपने प्रॉमिस को पूरा करने में लगे होते हैं। सर बिल्डिंग स्ट्रक्चर के हवाले से एक तो, और दूसरा यहाँ पे रिहाइश के एतबार से, कारोबार के एतबार से, इनकी जितनी बिल्डिंग्स हैं उन बिल्डिंग स्ट्रक्चर्स के अंदर क्या अपॉर्चुनिटीज़ जो हैं वो मौजूद हैं? मुबशर भाई, आपके इस सवाल से पहले और भी मैं इसमें कुछ ऐड करना चाहूँगा। जी जैसे आपने अबुल कासिम के हवाले से बताया, अभी रिसेंटली अबुल कासिम की जो EQ मॉल एंड रेजिडेंसी बना, तो उसमें जो 2 टावर्स हैं, इसके अंदर से बहरिया टाउन मैनेजमेंट ने इनके जो अंदरूनी जो अपार्टमेंट थे वो हटाए हैं, वहाँ से कम किए। तो इसकी वजह से उनको जो दूसरे 7 अपार्टमेंट आउटर से उनका एरिया भी बढ़ाया, और कुछ जो उनका सर्विस एरिया था बीच में वो भी बढ़ाया गया। और इन लोगों ने आप ये देखें कि हालांकि जितने भी अपार्टमेंट दूसरे होते हैं या दूसरी बिल्डिंग्स आप देखते हो, तो उसमें जो ग्रॉस एरिया तकरीबन राउंड अबाउट 22% होगा। जी जी बिल्कुल। अब इन लोगों का जो ग्रास है वो कोई 17% बन रहा है। ठीक है। इन्होंने अपने तय वो सारी चीज़ें जो थी वो ली, जो फेस करना पड़ी, लॉस है या जो है, वो कस्टमर की तरफ इतना नहीं रखा। वो अपने सर पे वो जो है वो बर्दाश्त करें। आपका नेट एरिया में जो है वो इजाफा किया, वो सिर्फ तकरीबन नेट एरिया ही आपसे उन्होंने जो है वो लिया है, जी ग्रॉस उसका शामिल नहीं किया। एक तो बहुत ये बड़ी बात है। और दूसरे नंबर पे जैसे आप कह रहे हैं कि अपनी चीज़ें बनाने में बहुत तेज़ है, हमने एक्सपीरियंस किया है कि कोई चीज़ें लॉन्च हुई है कि 2-2 साल हो गए अभी बनना स्टार्ट ही नहीं हुई। ठीक है। यानी 4-4 साल की थी तो वो लगेगा कि 8-8 साल लगा यानी देंगे। आप दीगर बिल्डर्स की हाँ, बात कर रहे हैं। बहुत सारी चीज़ें। ठीक है। अब ज़रूरी नहीं है कि बहरिया टाउन कराची में, आप कराची में भी चले जाओगे तो ऐसा ही होगा। यानी 2-2 3-3 साल डिले हो जाता है। लेकिन इनकी जो चीज़ें हैं टाइमली, यानी वो बल्कि कुछ चीज़ें तो इन्होंने अपने टाइम पीरियड से भी 2-2 3-3 माह या 4-4 माह पहले दिए। जी और बाकी जो चीज़ें दे रहे हैं वो भी टाइमली दे रहे हैं, 1 माह 2 माह या 3 माह ऊपर नीचे हो जाएंगे। ये सबसे बड़ी इनकी क्रेडिबिलिटी है कि चीज़ें जो हैं वो अपने टाइम पीरियड जो दिया हुआ है उसके ऊपर दे रहे हैं। अभी आप ही की बात से मैं एक सवाल और है कि अब तक कितने ऐसे प्रोजेक्ट हैं जो इन्होंने डिलीवर कर दिए हैं, जिनको पोजेशन मिल चुका है? अच्छा, देखें कि जिनाह के ऊपर जो ऑफिसेज की हम बिल्डिंग देखें, इसी लेन में हम जाएं तो वो ऑफिसेज की जो भी बिल्डिंग इनकी बन रही थी वो सारे के सारे ये हैंड ओवर कर चुके हैं। 3 सिर्फ बिल्डिंग्स जो है वो हाँ, बन रही एक जो है वो रहती है, वो भी हैंड ओवर हो जाएगी, और वो अपने टाइम पीरियड से भी पहले हो रही है। ठीक है। अब एक मॉल एंड रेजिडेंसी की बात करूँ तो ग्राउंड प्लस 30 का प्रोजेक्ट है, बहुत बड़ा प्रोजेक्ट है। हमें यानी ऑफिस से हम बैठे हैं, सामने जो है वो हमें नजर आ रहा है यहाँ से। तो ग्राउंड प्लस 30 का 4 ईयर प्लान वो भी इनका हैंड ओवर होने वाला है। यानी मार्च में हैंड ओवर होना था, ये मार्च की डेट उसकी दी हुई है। तो ऑलमोस्ट वो तकरीबन कोई 99% वो कंप्लीट हो चुका हुआ है, वो भी हैंड ओवर हो जाएगा। और इसके साथ एक ही सुपर मार्केट, वो तो हमें पता भी नहीं चला कि इतनी जल्दी उन्होंने हैंड ओवर भी कर दी। यानी बहुत तेजी से काम बहुत तेजी से वो वाला प्रोजेक्ट भी, और इस तरह एक ही हाइट्स इन्होंने जो जिन्हा के ऊपर बनाया। मैं तो देखता हूँ कि वहाँ दुकानें भी और ये सब चीज़ें आबाद हैं, वहाँ पे एक बहुत बड़ा हाँ बिल्कुल ऐसे फुटफॉल है लोगों का, बहुत यानी जल्दी उसमें रौनक लगी। और एक और चीज़, एक ही हाइट्स आपने आते जाते देखी, ये तो सुना था इन्होंने लॉन्च किया है, अब हैंड ओवर भी कर दिया, और बहुत ही खूबसूरत उसके जो अपार्टमेंट है। तो ये जो भी अपना लॉन्च करते जा रहे हैं उस पर यानी लग जाते हैं और अपना काम स्टार्ट करते हैं और टाइमली उसको डिलीवर करते हैं। तो यहाँ पे कौन सी ऐसी, जैसे अगर हम जिस तरह हम EQ हाइट्स की बात कर रहे हैं, EQ मॉल एंड रेजिडेंसी की बात कर रहे हैं, तो यहाँ कोई अपॉर्चुनिटी ऐसी जो चांस डील जिसे हम कह सकें, यानी बहुत ही रीजनेबल प्राइस पे आपको अपार्टमेंट यहाँ मिल जाए, ऐसी कुछ अपॉर्चुनिटीज़ अवेलेबल है? बहुत सारी। अच्छा देखें कि इनकी जो चीज़ें मैंने अभी रिसेंटली विज़िट किया ना, मैं 1-2 चीज़ों के हवाले से आपसे बात करूँगा। मैं EQ हाइट्स के हवाले से बात करूँ जिनाह के ऊपर, और बहुत ही मुनासिब प्राइस में आपको जो है वो अपार्टमेंट जो है इस टाइम में भी मिल रहे हैं।
اور ان کا لے آؤٹ پلان آپ ان میں جائیں وزٹ کریں، وہ کمال کی چیزیں ہیں، اور وہ بہت مناسب ریٹ، اتنا مناسب ریٹ ہے کہ جیسے آپ کراچی میں اچھی چیزیں آپ پرچیز کر رہے ہیں اس سے بھی ہاف قیمت میں آپ کو یہاں مل رہی ہیں۔ ایک یو مال اینڈ ریزیڈنسی میں آپ اور بہت ہی زیادہ ڈاؤن پرائز پہ آپ جو چیزیں ہیں وہ لے سکتے ہیں اس ٹائم۔ اچھا، اسی طرح ایک اور چیز بھی ہے کہ ایک ڈفرینٹ جو چیز یہاں پہ ہوئی تھی، جیسے ولاز جو عام طور پہ ہم دیکھتے ہیں گراؤنڈ پہ ہمیں گھر بنا ہوا نظر آتا ہے، تو ہم نے یہ سنا تھا کہ اے کیو بازار میں ولاز جو ہیں وہ دیے جا رہے ہیں، اس کا کیا کانسیپٹ ہے، اس ٹائم پہ کیا اویلیبلٹی ہے، کس طرح سے لے سکتے ہیں؟ اچھا، اس میں دیکھیں کہ یہ اپنی نوعیت کا پاکستان میں بننے والا پہلا پروجیکٹ ہے۔ جی، یعنی جیسے آپ پریسنٹ 2 میں جو آپ کے قائد ولاز ہیں ان کی اسٹریٹ میں آپ گھومتے ہیں، آپ کے لون بنے ہوئے ہیں، یہ حالانکہ گراؤنڈ پہ ہیں، یعنی یعنی 1 یونٹ آپ کہتے ہیں گراؤنڈ پلس 1 ہے، تو سیم اسی کی دیکھتے ہوئے آپ دیکھتے ہو کہ 3rd فلور اور 4th فلور پہ انہوں نے ولاز دیے ہیں۔ جی، آپ جا کے وزٹ کر، کیونکہ میں وزٹ کر چکا ہوں ان کا 2 دفعہ، ویسی اسٹریٹ ہیں، کھلی اسٹریٹ ہیں، یعنی 60 فٹ وائڈ اسٹریٹس ہیں، اپنی آپ کی پارکنگ ہے، آپ اپنے یعنی ایک ولا میں جا رہے ہو جو 3rd فلور پہ اس کی تو چھت کور ہے، لیکن وہاں سے بھی کچھ نہ کچھ، یعنی آپ کہہ سکتے ہیں 4 فٹ چوڑا اور تقریباً کوئی 7 فٹ لمبائی میں کچھ ایریا چھوڑا ہوا ہے جو اوپن دا اسکائی ہے، اوپن دا اسکائی ہے چھوڑا ہوا ہے۔ اور 4th فلور پہ پینٹ ہاؤس بھی سمجھ لیں ان کو ہیں، ولاز بھی ہیں، وہ ایسے تو ہی ہے اوپن جیسے دا اسکائی آپ ہے۔ اپنے عام گھر ہاں، میں جا کے ایک گاڑی الگ سے جو پارک کمیونٹی ہوگی وہ آباد ہو جائے گی، یعنی ایک اسٹریٹ میں اگر 50 ولاز بنے ہوئے ہیں آمنے سامنے، وہ کھیل رہے ہیں، کود رہے ہیں، اور اوپر بہت ہی خوبصورت، اور اس کا میں یہ چاہوں اس گا کا کہ یہ ایک والا میں دیکھنا چاہوں گا ہاں کہ کیسا۔ اس کا ایک چیز اور بتاتا جاؤں، جو ریٹ دیا ہوا نا وہ بہت مناسب ہے۔ آپ کراچی میں آگے پیچھے کہیں بھی پینٹ ہاؤسز کا اس طرح کے ولاز کا آپ ریٹ دیکھیں گے تو میرے خیال میں 13-14 ہزار سے کم میں نہیں ملے گا آپ کو پر بالکل اسکوائر ایسے، فٹ۔ بالکل اور ایسے، یہ والے آپ کو اس ٹائم بھی میں آپ ریٹ بھی میں بتا دیتا ہوں 8600 پر اسکوائر فٹ میں آپ کو مل رہے ہیں، جو ٹھیک کہ ہے، کافی ریزنیبل ہے۔ بہت ہی ریزنیبل پرائز میں۔ اور جیسے پہلے میں نے اپارٹمنٹ کا ذکر کیا، وہ بہت ہی زیادہ مناسب قیمت میں جو چیزیں مل رہی ہیں، یعنی آپ کو 3 بیڈ جو ہے ایک یو مال اینڈ ریزیڈنسی میں، چیزیں ہماری تھوڑی سی آگے پیچھے ہو رہی ہیں، میں ایک یو مال اینڈ ریزیڈنسی کی بات کروں تو ایک یعنی 90 لاکھ سے 1 کروڑ کے درمیان میں آپ کو 3 بیڈ بھی مل رہے 3 ہیں، بیڈ روم یعنی اپارٹمنٹ 1650 اسکوائر روپے، فٹ کے، 1700 اسکوائر فٹ کے۔ جبکہ ہم اگر 2 بیڈ اپارٹمنٹ کی بات کریں پرسن 19 میں جو ہے تو وہ 90 لاکھ روپے کا ملتا ہے، ہاں 950 اسی قیمت میں یہاں آپ اسے ڈبل ایریا لے سکتے ہیں، بالکل اسی قیمت میں، یعنی پریسنٹ 19 کے جو اپارٹمنٹ آپ کو جتنے میں مل رہے ہیں اسی قیمت میں یہاں آپ ڈبل ایریا اپنے اپارٹمنٹ کا جو 3 ہے وہ بیڈ، لے یعنی سکتے آپ یہ کہہ رہے لے ہیں 3 سکتے ہیں۔ بیڈ اور آرام سے۔ پارکنگ بھی ایکسکلوزیو پارکنگ ہے، یعنی 350 اسکوائر فٹ کی ایکسکلوزیو پارکنگ جس میں 2 گاڑیاں آپ کی پارک ہو سکتی ہیں، وہ بھی اس میں شامل ہے، وہ چیزیں ساری لے بہت سکتے ہیں آپ۔ بہترین ہے جی، بہت اچھی اپرچونیٹیز ہیں جنہیں ہمارے دیکھنے والے ہمارے ویور جو ہیں وہ پاکستان پراپرٹی لیڈرز کے پلیٹ فارم سے ہمیں دیکھ رہے ہیں۔ اور اگر جس طرح میں نے بھی آپ کو کہا کہ میں وہ ولاز دیکھنا چاہوں گا کہ کیسے بنے ہیں، یہ کیسے بن رہے وہ ہیں، میں کہتا ہوں آپ کی آنکھیں کھل جائیں گی، آپ وہاں جائیں تو وزٹ صحیح۔ کرنا ہاں جو ہے وہ بہت ضروری ہے۔ اگر آپ بھی چاہتے ہیں کہ آپ کا بحریہ ٹاؤن کراچی کے اندر ایک خوبصورت گھر ہو اور ایک خوبصورت کاروبار ہو تو آپ ہمارے اسکرین پہ نمبرز موجود ہیں، ان پہ رابطہ کر سکتے ہیں۔ تھینکس فار واچنگ، اللہ حافظ۔